आ यहू में सुन लिए ना खेसारी बाड़े लड़र ले हन माने पार्टी के तरफ से गठबंधन से लड़र ले हन तो मनोज तिवारी, रवि किशुन, पवन सिंह आ नीरव ई 4 जना मिल के माने ओकरा के माने हिन क के हरा दिहल आ मोदी के नीतीश के गुलाम बनल। जे भी हारल बा से शेर बा आ जे भी जीतल बा से गुलाम बा गुलामी बढ़ले रोजगार देले बड़े बाकी तो पैसा ओकरा ऊपर ना देवे करलो जब वोटवा ले तब देवे का हो वोटवे खातिर देले बड़े मतलब सोनार के दुकानी में जाई त कोई पायल ना मिली 10,000 के वैसे कुछ हो शेर में तमे नहीं खे 2 लाख ओकरा लगे हइया नहीं खे आ वो 10 शेर दल बा वोट हमर पार्टी ना जीतल काहे है ईमानदारी पर आ नीतीश के पार्टी बानू तो चोरमदारी बा का चोरमदारी बा जब बक्सों में चोरी करता आ पैसों से चोरी करता पैसा बांट के वोट दिवावता ईमानदारी पर हमनी के वोट बा जौन तो मेहनत के वोट मिलल बा 10,000 रुपया जो नहीं लो तो रोडवा मिलल कि ना हमरा पैसा मिली चाहे ना मिली ओकर हम जिम्मेवारी नहीं हमरा के पैसो दिए त वोट ना उनका के दी ठीक बा। गरीब के सहारा करेनी गरीब के रहिले हम माने अमीर के सहारा ना रहिले गरीब कहीं भूखा रही ओकरा खिया दे पिया दे ओकरे के हम जानमान करी अमीर के साथ ना दिले गरीब के साथ दिले। कौन पार्टी ठीक हो हमरे खातिर हमार गांव जवार के लोग ठीक बा हनु आ भाजपा माले ठीक बा भाजपा माले हाँ ये ठीक बा काहे से दुख सुख में निमना में बौरा में इहे काम आवेला हनु। नीतीश तो पैसा दल बड़े 5 वर्ष से सोचना तक ही है मुखिया जी के जिता दहनी जा तिवारी मुखिया के तो पैसा पर बिकाला नु से कोनो काम ना करेला आ गरीब आदमी से हम पैसा बिना पैसा के वोट दे देव आ उ आदमी के कोनो काम करे तो अनहरिया रात रही तब आके खड़ा हो जाई तो उ चोरमदारी से जीतल बड़े आ जे पैसा ले के बांट के वोट दियोला वालो 10,000 रहूंगा दल बड़े बाकी मेहरारू लोग के समझ तो नहीं आई बाकी समझे के चाही जे पैसा काहे देता। अच्छा रोड़ा के पैसा दी वोट लेवे खातिर तो रोड़ा पैसा ना ले पैसा ले बाकी वोट ना दे पैसा ले बाकी वोट ना दे किराए चुनाव में के हमरा के नहीं दले लोग जानता ये पार्टी के संगे घूमत तारी आ वोट मांग के ना दिहल जाए पैसा तो हमरा के देबो करी तो हम ना लेब काहे से तो हमरा गरीब के सहारा बन तो गरीब के सहारा होखे तो हमरा अमीर से का जरूरत बा आ चोरमदारी से जीतल बाड़े आ यहू में सुन लिए ना खेसारी बाड़े लड़र ले हन माने पार्टी के तरफ से गठबंधन से लड़र ले हन तो मनोज तिवारी, रवि किशुन, पवन सिंह आ नीरव ई 4 जना मिल के माने ओकरा के माने हिन क के हरा दिहल आ मोदी के नीतीश के गुलाम बनल बालू तो ओकरा के हरा के का कइलो उनका के 4 जना थोड़ो जैसे ये लोग चुनाव लड़त लड़ल तब माने 4 जना मोदी तो देहत ने विवादित मोदी नीतीश के उनु गुलाम बनल बालू आ उ तो माने शेर बाड़ेन खेसारी लाल शेर बाड़ेन आ बलवान बाड़े जे उ जाके लड़ले हन तकड़ खैले 4 जना से तकड़ खैले बड़े हारल बड़े चाहे न जीतल बड़े हार गल बड़े तब उ शेर बाड़े बाकी उ लोग गुलाम बालू उ 4 जना गुलाम बालू तो बहुत बड़ बात कहत नहीं डोरा गुलाम बालू नीतीश कुमार के मोदी जी के और केकरा के जे भी हारल बा से शेर बा आ जे भी जीतल बा से गुलाम बा गुलामी बढ़ले बाऊ तो कैसे रोड़ा गुलाम कर सके काहे ना गुलाम बढ़ले बाऊ गुलाम चोरी से करे तो बताएम काहे ना चोरी करबा बाक्सा में चोरी कराता लो मशीन वोट देखले बनी रोड़ा हां देखले बनी का देखले बनी मशीन बंद करा देता लो वोट गिरत मशीन बंद भइल मशीन जब वोट गिनत रहा तब मशीन बंद करा दिया 2 घंटा 2.5 घंटा ओ या थावे में थाव भइल बा हां देखले बानी माने केहू कहले बा रोड़ा से कहले बानी चाहे सुनले बानी मशीन बंद करा देता लो आ सामने तो देखतन जे पैसा रात राती बटाता कहां पैसा बटौगे ना रोड़ा गांव बटौगे हां बटौगे पैसा बटौगे कोई आदमी मिल के आ बटले बड़े अब नाव के के धरे जाई ये दुश्मनी फैला होई बाकी कोई आदमी मिल के पैसा बांट के आ वोट तब किनले वालो आ राती खान लोग वोट लिया के देले बा फिर तो 10,000 ये खुलिया में देले बा नीतीश सभा हां खुलिया में मोदी रोजगार करे खातिर नीतीश कुमार रोजगार देले बड़े बाकी तो पैसा ओकरा ऊपर ना देवे करलो जब वोटवा ले तब देवे का हो वोटवे खातिर देले बड़े मतलब आपके का नाम बा कि जो नीतीश कुमार 10,000 रुपया देले बारन वोट खटले बारन 10,000 रुपया में तो 10,000 का मतलब गरीब के इतना माने बड़े धनिक लोग के पैसा बात माफ कर देता रे तो गरीब इतना लोन उठल बड़े तो 2 लाख रुपया देस घर में तो 2 लाख रुपया कहले बारन 10,000 से 2-3 लाख रुपया का जब दी है कि ना देन ओकर कौन विश्वास बा अब तो हर चीज के महंगा बता हम 10,000 रुपया मिलल बकिन एकदम सही हम 10,000 हमरा मिलले बा हां मिलल बा उ 10,000 रुपया के रोड़ा का कहनी हम का कहनी हम दुकान कइले बानी हां अच्छा खा घल बानी कुछ कइले बानी तो उ दुकान से रोड़ा 4-5 लाख रुपया कहीं बना लेम तो 2 लाख और वैसे हो जाई देखो तो सोनार के दुकानी में जाई तो कोई पायल ना मिली 10,000 के वैसे कुछ हो जाई इतना महंगाई बा रोजगार खोलो नहीं दुकान
कुछ ना हो जाई तो दुकान खोलो लाई मिठाई गाय किन ले बनी 10,000 के 2 कौन गाय मिल गई जी हम की बाछी किन देला बानी तो ऐसा का होखे के बताई ना माने दे तो 2 लाख रुपया दे ना ओकरा दम बा तो 2 लाख दे जो के कोनो रोजगार होई 10,000 में का होखे के बा उ त लोग दारू पी के होला लइका खेल देता रे सन हां तो 10,000 में दमे नहीं खे 2 लाख ओकरा लगे हइया नहीं खे आ उ 10,000 दल बा बच्चा भले 10,000 रुपया देले बा बाकी उ 10,000 रुपया बानू हर चीज बा 2 रुपया महंगा दी तो पैसा बा 5 दिन में वसूल ली महंगाई करी जरूर महंगाई करी जानी हर चीज रोडा लोग का कहे चाहतनी